भरत प्रिय रामचंद्र शंकर हरि ओम। सुमिरन दीप जलाए के धरो हृदय में ध्यान। सरन पड़े की लाज रखे, हे मेरे श्री राम हरि। सिया मांडवी उर्मिला, श्रुत कीरति बरयान। चार रतन चारहु सुवन, तुलसी करत प्रणाम। सियापति रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। गोस्वामी तुलसीदास की जय। साचा तेरा नाम, तेरा नाम, साचा तेरा नाम, तेरा नाम, तू ही बनाए बिगड़े काम। साचा तेरा नाम, तेरा नाम, तेरा नाम, तू ही बनाए बिगड़े काम। साचा तेरा नाम, साचा तेरा नाम, तू ही बनाए बिगड़े काम। साचा तेरा नाम, तेरा नाम, तेरा नाम, तू ही बनाए बिगड़े काम। साचा तेरा नाम, तेरा नाम। तेरा करम है एक समंदर, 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 जिसका नहीं किनारा। दूर हुई हर मुश्किल उसकी, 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 जिसने तुझे पुकारा। तेरे नाम का जाप करूं मैं, तेरे नाम का जाप करूं मैं। क्या सुबह, क्या शाम, क्या शाम, तू ही बनाए बिगड़े काम। साचा तेरा नाम, तेरा नाम, तेरा नाम, तू ही बनाए बिगड़े काम। भटके हुए बंदों को मालिक सीधी राह दिखा दे। भटके हुए बंदों को मालिक सीधी राह दिखा दे। भटके हुए बंदों को मालिक सीधी राह दिखा दे। भटके हुए बंदों को मालिक सीधी राह दिखा दे। हर घर के सूने आंगन में प्यार का फूल खिला दे। देता है तू राहत सबको, देता है तू राहत सबको, बिन मांगे बिन दाम, बिन दाम, तू ही बनाए बिगड़े काम। साचा तेरा नाम, तेरा नाम। रघुपति रामचंद्र की जय। बोलिए सियावर रामचंद्र की जय। पवन सुत हनुमान की जय। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा। नमस्ते शारदे देवी सरस्वती मति प्रदे प्रसीद मम जिह्वाग्रे सर्व विद्या प्रदा भव, सर्व विद्या प्रदा भव। शिव समान दाता नहीं, विपत्ति निवारण हार, लज्जा मेरी राखियो प्रभु, वरदा के असवार, वरदा के असवार। बोलिए सियावर रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। अपने माता पिता गुरु गोविंद की जय। गांव के सभी देवी देवता की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। बोले वृंदावन बिहारी लाल की जय। मोर छत्तीसगढ़ महतारी के पावन कोरा म बसे ग्राम गांजर के पावन धरा धाम ला मोर सरस्वती बालिका मानस परिवार ग्राम मड़ई भाठा धमतरी के डहर ले कोटिशः नंदन वंदन प्रणाम हे। कथा के रसिक जम्मो चतुर सुजान, ज्ञानी सियान अउ संगी जवान मन ला, राम दरबार म बइठे जम्मो मोर ममतामयी, करुणामयी, महिमामयी माता, दीदी अउ बहिनी मन ला, अउ संगे संग भगवान श्री रामचंद्र जी के कथा कहे अउ सुने के अइसन सुंदर सत्संग के अवसर प्रदान करइया जम्मो आयोजक समिति के पावन श्री चरण कमल में एक बार फिर कोटिशः नंदन वंदन प्रणाम हे, साधुवाद हे, धन्यवाद हे, जे आज हम सबके साथ साथ चराचर जीव के उद्धार करे खातिर सुंदर कल्ले ये राम कथा के आयोजन करे हेवय, तेकर लिए। तो आवा, आज ये अवसर के लाभ लेवन और अपन जीवन ला धन्य बनावन भगवान रामचंद्र जी के नाम लेके। सबो झन ला नाम लेना हे ना, नामेच ले बर बइठे हो नहीं दाई हो? कइसे? सबो झन ला नाम लेना हे भई, एको कनिक ढेर नइ लाना हे भई। काबर कि अभी देखत हन गोधूली बेला, अब सब झन उठ उठ के जाही भइया, दिया बत्ती बारना हे कहिके, दिया बत्ती जलाए बर जात हन कहिके, एक झन जाथे ओकर संग में कई झन उठ के रेंग देथे। त हमन दिया बत्ती जलाए बर जाए बर नी रोकन भई, लेकिन बस अतके कहना चाहूं, अब जब हमन सत्संग करे बर बइठ ही गे हवन, त सत्संग ला थोकिन मन लगा के कर लो। बस अतके अर्जी, विनती अउ निवेदन हे भइया आप मन से। और वइसे भी कहे जाथे भइया कि सत्संग म नहाए बर जेकर मन चंगा नइ हे, ओला तारे बर दुनिया म कोई गंगा नइ हे कहिथे। अब अतेक बड़ गंगा ल छोड़ के आप मन जाहू, त दुनिया म कोनो तीर नइ तरे सकव दाई। तेकर सेती कहत हंव, मन ल चंगा रखव और मन ल चंगा करके सुंदर कल्ले राम के नाम लेकर के अपन जीवन ल धन्य बनावव। तो चलो भई, सत्संग में बइठबे, दू ठन सेवा करे लागथे कहिथे। के ठन? दो ठन। एक ठन सेवा हे दाई, राम जी के नाम में ही जयकारा, और दूसरा सेवा हे भइया, राम जी के नाम में ताली। आवव, इही दोनों सेवा ला करथन और सुंदर कल्ले अपन जीवन के उद्धार करथन। तो बोलिए सियावर रामचंद्र की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। अउ एक ठन सेवा ल भुला गेन का? ए दे, सुनत हे ते मन बस जानिस कति सेवा ल कहत हों तेला, अउ बाकी में का कहत हों, कइसे तेला कोनो च नइ जानत, तइसे लागथे। अउ ओतिक मन तको नइ जानत। ले भई, जादा कुछ कहना उचित नइ हे, लेकिन कहे जाथे का कि सरसों फूले पियर पियर अउ परसा फूले लाली। अजी सरसों फूले पियर पियर अउ परसा फूले लाली, अउ मोर राम जी के नाम में थोरिक जोरदार बजा देते ताली, थोरिक जोरदार बजा देते ताली। बोले सियावर रामचंद्र की जय। हाँ, अब चलथन भई कथा प्रसंग के ओर। कथा प्रसंग हे भैया किष्किंधा कांड के दोहा क्रमांक 6। ये मा आज भगवान राम और सुग्रीव जी महाराज सुंदर कन ले मिल करके, भेंट करके वार्तालाप करिस और वार्तालाप करके आज भगवान राम सुग्रीव ला किहिस का, का बात किहिस, इही बात ला जानना हे दाई। तो जैसे ही भगवान राम, लक्ष्मण और माता सीता ला वनवास मिलिस भैया, वनवास के पश्चात ही माता सीता के हरण होइस और जैसे ही सीता के हरण होइस तो राम और लक्ष्मण दोनों भाई जन हे सीता के खोज करे बर निकलिस भैया। और सीता च ला खोजत खोजत आज राम और लक्ष्मण दोनों भाई किष्किंधा नगर में पहुंचिस। किष्किंधा नगर में पहुंचे के बाद जौन हे सुग्रीव के आज्ञानुसार हनुमान जी महाराज दोनों भाई के पहचान करिस और पहचान करके दोनों भाई ला अपन खांद में बिठा करके सुग्रीव जी महाराज के पास लाइस और सुग्रीव जी महाराज के पास ला करके सुंदर कन ले राम और सुग्रीव दोनों झन के दाई मित्रता करवइस, अग्नि ला साक्षी मान के कथे। अग्नि ला साक्षी मान के मित्रता करत मतलब दाई दोनों मितान बदिस कथे। हमन हा छत्तीसगढ़ी में मित्रता ला मितान या मितानिन कथन, कहिथन कि नहीं दीदी? अग्नि ला साक्षी मान के अगर हमन एकदम हृदय से कोनो संगवारी बनाथन ना दीदी, त ओला का कथे? मितान या मितानिन। और उही प्रकार ले मितान बदवइस हनुमान जी महाराज राम और सुग्रीव के भैया। और जैसे ही दोनों के दोनों मितान बदिस, दोनों झन अपन सुख और दुख ला गोठियाए लगिस कथे। कोन कोन? राम और सुग्रीव दाई। दोनों झन अपन सुख दुख ला गोठियाइस, तो आज सुग्रीव ला भगवान राम एक बार फिर पूछिस कि भाई सुग्रीव, तेहा ये जंगल में हस, ये गुफा में हस, तोर यहाँ एकांतवास करे के का कारण हे किहिस? अकेला यहाँ रहे के का कारण हे, मोला बता किहिस। तब ओतके बेर बताइस दाई सुग्रीव जौन हे अपन आत्मकथा ल कथे, अउ ओकर आत्मकथा का हरे भैया? एक दिन के बात, जब किष्किंधा नगर में दुंदुभी नाम के राक्षस जौन हे, वहां जा करके बाली ल ललकारिस कथे दाई। अउ बाली ल ललकारिस त काबर? ए बाली, आ, मोर से युद्ध कर सकथस का? मैं तोर नगर में आहंव और तोला आके ललकारत हंव, मोर से अगर युद्ध कर सकथस तो कर किहिस। जब ओकर ललकार ल सुनिस दाई बाली, तो तुरंत निकल गे कथे, और वो राक्षस के पीछे पीछे दौड़िस। जैसे ही दौड़िस दाई, तो दोनों के दोनों, सबसे पहिली में राक्षस हे दुंदुभी राक्षस, ओकर पीछू पीछू गिस बाली हे दौड़त दौड़त, अउ ओकर पीछू में गिस कोन? सुग्रीव जी महाराज कथे। तब जैसे ही वो राक्षस गिस, त एक ठन गुफा में लुकाइस कथे। गुफा के अंदर गिस दाई, तो बाली तको उही गुफा में जाथे और जाए के बेरन अपन सुग्रीव अपन भाई ल कथे का कि भाई, एक बात ते मोर ध्यान से सुन कथे। राक्षस गुफा में गे हे, मैं भी गुफा में जात हंव। एक बात ते याद रखबे, अगर यहाँ से मैं बाहर निकल गे तभो ठीक हे और नहीं निकले तभो ठीक हे। ते अतका बात समझ लेबे भाई, अगर यहाँ दोनों में से एक झन निकल जीबो ना, तो समझ ले या तो राक्षस के हार होही या तो मोर हार होही। लेकिन मोला अतका दृढ़ विश्वास हे किहिस का कि मैं तो या तो मारूंगा या मरूंगा, लेकिन अतका निश्चय करत हंव, मैं जरूर ओ राक्षस ला मारहूं किहिस दाई। और सुग्रीव कथे कि जब तक मैं यहाँ गुफा से नहीं निकलहूं, तब तक ते यहीं रहिबे किहिस। अब अतका दिन ले वो कहे गिस दाई, वो सुग्रीव वो गुफा के मुहाटी में रुकेच हे, अउ वहां दोनों झन के मल्ल युद्ध चलत हे। काकर काकर? दुंदुभी राक्षस और बाली के बीच। अब एक दिन के बात हे दाई, कम से कम वहां महीनों तक सुग्रीव ओ तीर पहरा दिस, लेकिन एक दिन वो दुंदुभी नाम के राक्षस के का आइस भैया, चिंकार आइस हवय, जोर से चिल्लाइस कथे। अउ चिल्लाइस ओतके बेरन खून के धार बोहा करके गुफा के बाहर आइस, तो सुग्रीव जी ला ये लगिस दाई कि शायद मोर भाई बाली ला वो मार दे राक्षस, तो मोर भाई तो अब नइ हेवय ये संसार में, तो कम से कम मैं वो राक्षस ला भी ये गुफा के बाहर नइ आवन दंव करके गुफा के मुंह ला दाई एक ठन बड़े जन पथरा में तोप दिस, ढांक दिस और वहां से आगे सुग्रीव। जब प्रजा मन देखिस कि ये राज सिंहासन खाली हे करके, तो वो राज सिंहासन में मोला बइठार दिस और मैं शासन करे लाग गेंव। लेकिन एक दिन बाली आइस और जब देखिस मोला राजपाट करत, तब वो मोर से का कर लिस हवय, बैर ले लिस किथे। अब बैर ले लिस तो भैया मोर पूरा राजपाट ला छीन लिस और संगे संग मोर स्त्री, मोर सर्वस्व ला हरण करके आज बाली हे भैया, भगवान राम वही किष्किंधा नगर में हवय और ओकर डर के कारण ही मैं आज ये गुफा में आ हवं। और हे प्रभु राम, मोला अभी भी डर हे कि मोला एक न एक दिन बाली आके मार दिही और इही डर के कारण मैं ये गुफा में बइठे हंव किहिस। तो अब सुग्रीव आगे का किहिस तेला सुंदर सुनथन एक भजन के बाद। बोलिए सियावर रामचंद्र की जय। भरत प्रिय रामचंद्र शंकर हरि ओम। कैसा खेल रचाया रचाने वाला, कैसा खेल रचाया जी। कैसा खेल रचाया रचाने वाला, कैसा खेल रचाया जी। अरे हाँ रचाने वाला, कैसा खेल रचाया जी। ए गा रचाने वाला, कैसा खेल रचाया जी। ए हो रचाने वाला, कैसा खेल रचाया जी। ए गा रचाने वाला, कैसा खेल रचाया जी। झूठ के गल मा माला डारे हे संगी, साँच ल बन मा घुमाया जी। झूठ के गल मा माला डारे हे संगी, साँच ल बन मा घुमाया जी। झूठ के गल मा माला डारे हे संगी, साँच ल बन मा घुमाया जी। झूठ के गल मा माला डारे हे संगी, साँच ल बन मा घुमाया जी। वह ईश्वर के अपरम माया, वह ईश्वर के अपरम माया, कोई पार न पाया रचाने वाला, कैसा खेल रचाया जी। अरे हो रचाने वाला, कैसा खेल रचाया जी। ए गा रचाने वाला, कैसा खेल रचाया जी। हाड़ जले तोरे बन कस लकड़ी भैया, केस जले बन घासा जी। हाड़ जले तोरे बन कस लकड़ी भैया, केस जले बन घासा जी। हाड़ जले तोरे बन कस लकड़ी भैया, केस जले बन घासा जी। हाड़ जले तोरे बन कस लकड़ी भैया, केस जले बन घासा जी। पाँच रतन के काया ह जर गे। ला छोड़े तैहा मठ म दिया न जलाबे जी। जियत मा दाई ददा ला छोड़े तैहा मठ म दिया न जलाबे जी। जियत मा दाई ददा ला छोड़े तैहा मठ म दिया न जलाबे जी। वाह रे मनखे तोर चरित्र, वाह रे मनखे तोर चरित्र, देख बनिया पछतावे बनाने वाला, कैसा खेल रचाया जी। अरे हो रचाने वाला, कैसा खेल रचाया जी। हे गा रचाने वाला, कैसा खेल रचाया जी। अरे हो रचाने वाला, कैसा खेल रचाया जी। हे गा रचाने वाला, कैसा खेल रचाया जी। हे हो रचाने वाला, कैसा खेल रचाया जी। बोलो सियापति रामचंद्र की जय। बोलिए उमापति महादेव की जय। मानस प्रेमी श्रोता समाज, जब सुग्रीव के बात ला सुनिस भगवान राम, तो भगवान राम जौन हे भैया, कहे जाथे का कि वो कृपालु हरे, सबके ऊपर कृपा करने वाला, अकारण कृपा करने वाला, करुणा सिंधु भगवान राम कहे जाथे भैया। यहाँ पर देखो, भगवान राम के भी दुख हेवय और सुग्रीव जी के भी दुख हे, और दोनों के दुख भैया एक समान हे। किसे एक समान कैसे? राम के भी राजपाट नहीं हेवय और यहाँ सुग्रीव के पास भी ओकर राजपाट नहीं हे। राम के नारी के हरण कर लिए गे हवय और सुग्रीव के नारी के भी हरण कर लिए गे हे। वो भी भगवान राम अपन पूरा परिवार से अलग और सुग्रीव जी महाराज भी पूरा अपन परिवार से अलग। और साथे साथ दाई कहे गिस का कि जो दुख भगवान राम के हृदय में हेवय, वही दुख सुग्रीव जी महाराज के हृदय में हे भैया। लेकिन देखो, यहाँ का होथे दाई, जब समान दुख होथे तो हमन हा जैसे दुख में रहे रहिथन, वैसे दूसरा के दुख ला तको समझथन दीदी। अगर कहीं दुख तोला होवत हे ना, वो दुख में अगर मैं गुजर डरहूँ ना, तो वो दुख ला मैं अच्छा जान डरहूँ दाई कि कतेक दुख होथे अउ कतना दुख सहना पड़ सकथे, ये सब ला आदमी समझ जिथे कथे। अउ इही प्रकार ले आज भगवान राम भैया अपन दुख ला बिल्कुल पूरा तरीका से भुला करके आज कहे लागिस का, सुग्रीव, मैं तोर मदद करहूँ कहिस। आजकल संसार में ऐसे होथे का दीदी? तहूँ दुख में हस, महूँ दुख में हँव, लेकिन पहिली आदमी का करथे, मैं मोर दुख ला देखा दूँ, तोर दुख ला देखा जी, तिही बता कहि देथन, हमन अउ चमका देथन। मैं अतेक दुख में मरत हँव, ते मोला अउ दुख ला बताथस करके हमन का करथन, अउ सामने वाला आदमी जो अपन दुख ला बतात रहिथे, ओकरो बर भड़क जिथन। लेकिन देखो भैया, ये भगवान राम हरे, जो सबके दुख ला समान समझथे और अपन दुख से भी बढ़ के आज अपन मित्र के दुख ला जानिस दाई। और भगवान राम कहिथे का कि मैं तोर दुख में सुग्रीव जरूर तोर सहायता करहूँ। और तोर सहायता में का कि सुन सुग्रीव मारिहौं बाली एक ही बान, ब्रह्म रुद्र शरणागत गए न उबरही प्राण, गए न उबरही प्राण कहे गिस। भगवान राम कहिथे भैया बाली सुग्रीव ला सुंदर से कहिस का कि ए सुग्रीव सुन, मैं बाली ला एक्के बाण में मार दूं, एक्के बाण में ही मैं ओकर प्राण ला ले दूं और एकर मोर बाण से ओला कोई नहीं बचा सकय। यहाँ तक के ब्रह्मा और भगवान शंकर के शरण में भी चले जाही बाली, फिर भी ओकर प्राण नहीं बचय। अतना बात मैं तोला कहत हंव कहिस। देखो भैया, भगवान राम स्वयं आश्वासन दे ओला, कोन ला? सुग्रीव ला आश्वासन दे रिहिस कि मैं तोर दुख ला हर लूं, तोर दुख ला जरूर दूर करबोन, और साथ ही साथ जे भय से ते दिन और रात डर डर के मरत हस, वो भय ला मैं भी तोर से दूर कर दूहूं। एक्के बाण मारहूं अउ बाली के प्राण चले जाही, अउ ओकर प्राण ला कोई नहीं बचा सकय। ते अतका बात ला सुन सुग्रीव कहिस। भैया, एक ठन बात आप मन ले पूछना चाहत हंव मैं हा। आप मन के म अगर दुख आथे अउ सामने वाला के में भी दुख आवे, तो पहिली काकर दुख ला समझहू, काकर दुख ला निपटाहू, एला मैं पूछथंव, अपन ला धुन दूसरा के ला? कइसे दाई? नहीं, अगर व्यवहारिक जीवन में देखे जाए तो समान दुख हेवय, तो अपन दुख ला पहिली निपटाहू कि दूसरा के दुख ला, ये मोर पूछना हेवय। अपन दुख ला ना, अपन दुख ला पहिली निपटाबो, लेकिन ये तीर भगवान हे भैया, अपन दुख ला नहीं देख करके अपन मित्र के ला, दूसरा के दुख ला देखिस अउ ओकर निवारण करे बर पहिली आइस। अउ कहे जाथे भैया कि अगर यहाँ संसार में जीना हे तो सबले पहिली सेवा के भाव आना चाहिए। दूसरा के दुख तकलीफ ला हमन जब तक नहीं समझबो न, तब तक ये हमर जीवन तको व्यर्थ हे, कहे जाथे दाई। अउ का कथे, अगर दूसरा के दुख में तें दुख मानत हस, तो वही सच्चा साथ देने वाला मित्र हे, वही ह अपन ए कथे। अउ का कथे, परहित सरस धरम नहीं भाई, पर पीड़ा सम नहीं अधिकाई कथे। दूसरा के पीड़ा के समान भैया अउ स्वयं के पीड़ा नहीं हो सकय, अउ जे दूसरा के दुख ला सुख ला समझथे, वही का हेवय, मानव हरे, अउ वही ह सुंदर स्वभाव व्यवहार वाला, एक सुंदर महान व्यक्तित्व रखने वाला ही व्यक्ति महान व्यक्तित्व होथे। तो आज यही बात ला भगवान राम किहिस का कि सुग्रीव, अब आप मन निर्भय हो जाव, निर्भीक हो जाव कि अब एक ही बाण मार के ही बाली के प्राण हर लिए जाही, अउ येला मैं तोला कहत हंव, अउ ओकर प्राण ला कोई नहीं बचा सकय। अब ते निश्चिंत हो जा सुग्रीव किहिस। अतका बात ला किहिस दाई भगवान राम ह, लेकिन एक बात कहे जाथे का कि इही प्रकार ले भगवान जब हमन ला संसार में जन्म देथे, तो संसार में जन्म देथे दाई, तो हमर मन के लिए अन्न जल सब चीज के व्यवस्था स्वयं भगवान राम करथे, अउ हमन ला निश्चिंत होकर के केवल अउ केवल सेवा भाव देना रहिथे। लेकिन हमन फिर भी का कर लेथन? संशय करथन, संशय। संशय मतलब संदेह। संदेह कि वाकई में भगवान हमन ला राम ह दिही कि नहीं। अगर कुछ भी भगवान राम के मंदिर में जाथन या फिर कोनो भगवान के पास जाथन, मंदिर देवाला, तभो भगवान तीर मांगथन, हे भगवान, मोला धन दे देतेस, हे भगवान, मोर परिवार ला खुश रखतेस। अनेक प्रकार के मांगथन भैया, लेकिन हमर मन में ओतके बेर संदेह आ जथे दाई, मांगे बर तो मांग डरेन, लेकिन भगवान दिही धुन नहीं किथन। ओतके बेर तुरंत संदेह आ जथे। मांगे बर तो मांगथन हमन, लेकिन मन में संदेह आथे भैया कि भगवान राम ओला पूरा करही कि नहीं, भगवान मैं मांगेंव तेला दिही कि नहीं। अउ यही संदेह जब आथे दाई, तभे आदमी जौन हे विचलित हो जथे, व्याकुल होथे, अउ यही व्याकुलता के कारण वो भगवान राम के अस्तित्व ला भुला जथे, जो अस्तित्व के कारण ओकर स्वयं के जीवन हे कहे जाथे। तो अब आगे के कथा ला जौन हे ओला सुंदर सुनथन एक भजन के बाद। बोलिए सियावर रामचंद्र की जय। भरत प्रिय रामचंद्र शंकर हरि ओम। डार ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। डार ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। डार ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। डार ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। डारा होगे सुन्ना ना, ये पाना के बिना ना। डारा होगे सुन्ना ना, ये पाना के बिना ना। डारा होगे सुन्ना ना, ये पाना के थोरको पानी बदे नइ आवे जी, पानी बदे नइ आवे जी। नइ दिखे बैरी पाना के फिर कब अलगावे जी, फिर कब अलगावे जी। एला गुनो जानो ना, मोला देहू बतावो ना। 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 डार ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। डार ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। सरग के उड़ैया का महल के रहैया जी, महल के रहैया जी। हाथी के चढ़ैया का पैडगरी रेंगैया, पैडगरी रेंगैया जी। का राजा परजा ना, एक सबके दसा ना। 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 डार ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। डार ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। नइ हे कोनो उमरिया, माटी म मिल जाही जी, माटी म मिल जाही जी। जइसे विधाता भेजे आही, जाही जब बुलावा जी, जाही जब बुलावा जी। चंदा सूरज उगे ना, ओकर किहिल बुड़े ना। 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 डार ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। डार ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। डार ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। बोल सियापति रामचंद्र की जय। बोलिए उमापति महादेव की जय। मानस प्रेमी श्रोता समाज, आज यहाँ भगवान राम स्वयं आश्वासन दिलाइस सुग्रीव ला कि मैं हंव सुग्रीव, अब बिल्कुल निश्चिंत हो जा करके। लेकिन फिर भी जहाँ व्यक्ति के मन में संदेह आथे भैया, वहां पर से काकरो लिए वो भरोसा नहीं कर सके के। संदेह यहाँ कई झन ला होइस दाई, जेला मोह कहे गे हे रामचरित मानस के अनुसार। रामचरित मानस में अनेक पात्र ला यहाँ संदेह होय, मोह होय कहिस दाई। ए तीरन मोह होय कोन ला? सुग्रीव ला। मोह होइस कोन ला? गरुड़ जी महाराज ला। मोह होय, संदेह कोन ला? काग भुसुंडी जी ला। यहाँ तक के संदेह सती जी ला होइस, उमा जी ला होइस। और यहाँ संदेह जब आथे दाई, तभे आदमी का हो जथे? या तो काल के वश जाथे, या तो अज्ञानता वश वो बहुत ही व्याकुल हो करके का होथे? व्याकुल हो करके अपन दुख ला स्वयं नेवता देथे कथे। जब भगवान राम स्वयं अखिल ब्रह्मांड के स्वामी कहि दिस कि मैं हंव सुग्रीव करके, ओकर बाद भी आज सुग्रीव ला बिल्कुल भी विश्वास नइ हे दाई कि वाकई में कोई बाली ला मार सकही या नहीं करके। और इही विश्वास नइ रहिस हे, बस संदेह के चलते ही तो बार-बार जौन हे सुग्रीव जी हा भगवान राम के परीक्षा लेना चाहिस दाई। अंत समय तक भी आज सुग्रीव के संदेह नइ मिटिस, और संदेह नइ मिटिस तो आखिर सोच डरिस सुग्रीव कि अगर बाली ला मारना हेवय, त ओकर लिए जो उपाय बताए हेवय, ओला जरूर करही, तिहिच मार सकथे कहिथे। एक ठन बात कही जाथे भैया, यहाँ संसार में चाहे जितनो बड़े मुसीबत हो, तकलीफ हो, ओकर निवारण के लिए कोई न कोई हल मिलथे कहिथे। तो सुग्रीव जी दाई आज अपन संदेह ला दूर करे खातिर भगवान राम के परीक्षा लेना चाहिस भैया। अउ राम के परीक्षा लेथे तो कइसे कहिथे दाई? भगवान राम ला किहिस, ठीक हे भगवान राम, आप मन कहत हो तो मैं मान लेथंव, लेकिन एक बात हे, बाली ला वही मार सकथे, बाली ला वही मार सकथे जो ये शर्त ला पूरा कर सकथे किहिस। तो का शर्त रखे रहिथे कहिथे दाई? सुग्रीव जौन हे भगवान राम ला एक तरिया मेर लेगिस कहिथे। तरिया मेरन सात ठन ताड़ के पेड़ रिहिस कहिथे दाई। सात ठन ताड़ के पेड़, और वो ताड़ के पेड़ ला दिखाते हुए सुग्रीव किथे कि हे भगवान राम किहिस, बाली के मृत्यु तभे निश्चित हेवय, जब एक ही आदमी एक ही बाण के द्वारा ये सातों ताड़ के पेड़ ला एक साथ काट सके किहिस। वही बाली के वध कर सकथे, अन्यथा कोई नहीं कर सके किहिस। तब भगवान राम सोचथे दाई, एक ही बाण के द्वारा ये सातों ताड़ के पेड़ ला काटना हे। ठीक हे भाई, काट देथन, कोई दिक्कत नहीं करके भगवान राम दाई आज एक ही बाण छोड़िस और एक ही बाण के सहारा से पूरा सातों के सातों ताड़ के पेड़ ला आज काट के गिरा दिस भगवान राम के। ओतके बेरा सुग्रीव के मन एकदम गदगद होगे दाई कि वाकई में जो शर्त बताए रहे, वो शर्त पूरा होगे करके। लेकिन फिर एक बार संदेह, एक बार फिर संदेह कथे। और वो संदेह ला भी दूर करे खातिर सुग्रीव एक बात अउ सोचिस दाई। का बात? वहां जो राक्षस के वध करे रहिथे बाली, कोन राक्षस के? दुंदुभी। वो राक्षस के हड्डी ल उही मेर रखे रहिथे कथे बहिनी, और उही हड्डी ला कहे जाथे का भगवान राम, एक और शर्त हे, बाली ला केवल वही व्यक्ति मार सकथे जो ये हड्डी ला, ये अस्थि ला एक ही बार छू करके पूरा का कर सकथे, यहाँ से बहुत दूर फेंक दिही, वही हा बाली ला मार सकथे किहिस। भगवान राम कथे, अतेक कन बात, अतेक कन शर्त, केवल एक ही आदमी के प्राण लिए खातिर अतका कन शर्त रखे गे हवय, सातों पेड़ ला काटना हे, काट डरे। अब यहाँ तक के ये हड्डी ला भी, ये अस्थि ला भी एकेच कनिक थोड़ा से बस छुए मात्र से यहाँ से दूर कर देना हेवय, बहुत दूर फेंकना हेवय। चलो भाई, ये बात ला मान लिया जाए करके आज भगवान राम दाई वो अस्थि ला छू करके केवल स्पर्श करिस और वो अस्थि ला जौन हे बहुत दूर फेंक दिस कथे। तब जा करके भैया आज सुग्रीव जी के संदेह दूर होइस, लेकिन ये हमर मानव जाति के बहुत बड़े विडंबना ए कथे। बहुत बड़े विडंबना ए। चाहे आदमी सामने वाला कितना ही भरोसा देवाए दाई, लेकिन ओकर मन के मन से संदेह कभी जावय नहीं कथे। और संदेह इही कारण हे, काबर कि ओ मन ला भरोसा नहीं रहय, तेकर कारण। तो मैं पूछथंव, का सुग्रीव ला भी भगवान राम के ऊपर भरोसा नहीं रिहिस होही गा? और अगर भरोसा नहीं रिहिस, तभे वो ओतेक कनिक परीक्षा लेवय, ओतेक कनिक शर्त रखे। भरोसा रिहितिस, त ओतका सब कुछ करे नहीं लागतिस दाई, बाह्य आडंबर नहीं करे लागतिस कथे। इही दशा, इही स्थिति सुग्रीव के समान हमरो मन के में हवय। हमन जहाँ भगवान से कुछ भी मांगथन, तो संदेह रहिथे, और संदेह ला दूर करे बर का करथन, जानथव दीदी हो? हे माता, मैं तोर तीर बस अतके मांगत हंव, मोर पति बहुत ज्यादा पियत हे, ओला सुधार देबे, ओकर बदला में तोला दू ठन नरियर चढ़ाथंव कहिथे, अपन संदेह ल दूर करे बर। संदेह ल दूर करे बर दाई हमन का करथन? मंदिर में जाके नारियल चढ़ाथन, नारियल चढ़ा के कहिथन का कि हे माता चंडी, मैं नारियल चढ़ात हंव, अउ ये नारियल चढ़ात हंव त ते मोर पति ल सुधार देबे, पियत हे ते पिए बर छोड़ देतिस कहिथन। लेकिन फिर भी संदेह रहिथे, वाकई में छोड़ही कि नहीं करके। अउ इही संदेह ला दूर करना हे दाई, हमन ला अपन जीवन से कहिथे। तो आओ चलथन भजन की ओर। बोलिए सियावर रामचंद्र की जय। भरत प्रिय रामचंद्र शंकर हरिओम। मनमोहना तोर चेहरा, मनमोहना तोर चेहरा, नजर नजर मा झलके तेरा। का हो जाथे मन हा, नजर तोर डहर दौड़े जाथे राम। का हो जाथे मन हा, नजर तोर डहर दौड़े जाथे राम। मोरे रामा तोर चेहरा, मोरे रामा तोर चेहरा, नजर नजर मा झूलत रहिथे राम। का हो जाथे मन हा, नजर तोर डहर दौड़े जाथे राम। का हो जाथे मन हा, नजर तोर डहर दौड़े जाथे राम। चंदा चंदैनी आथे रतिया, रामा तोला मैं हा गोहराथंव। चंदा चंदैनी आथे रतिया, रामा तोला मैं हा गोहराथंव। चंदा चंदैनी आथे रतिया, रामा तोला मैं हा गोहराथंव। चंदा चंदैनी आथे रतिया, रामा तोला मैं हा गोहराथंव। जस मुरसरिया म बइठे, रामा गुरतुर बोली गोठियाथंव। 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 हाँ, मन मोहना तोर चेहरा, मन मोहना तोर चेहरा, नजर नजर मा झलके तेरा। का हो जाथे मन हा, नजर तोर डहर दौड़े जाथे राम। का हो जाथे मन हा, नजर तोर डहर दौड़े जाथे राम। मोरे रामा तोर चेहरा, मोरे रामा तोर चेहरा, नजर नजर मा झूलत रहिथे राम। का हो जाथे मन हा, नजर तोर डहर दौड़े जाथे राम। का हो जाथे मन हा, नजर तोर डहर दौड़े जाथे राम। के धतरा चढ़ा के अपन मन के मनौती ला पाबो। बेलवा के धतरा चढ़ा के अपन मन के मनौती ला पाबो। बेलवा के धतरा चढ़ा के अपन मन के मनौती ला पाबो। मन मोहना तोर चेहरा, मन मोहना तोर चेहरा, नजर नजर मा झूलत तेरा। का हो जाथे मन हा, राजा तोर डहर दौड़े जाथे राम। का हो जाथे मन हा, राजा तोर डहर दौड़े जाथे राम। मोरे रामा तोर चेहरा, मोरे रामा तोर चेहरा, नजर नजर मा झूलत रहिथे राम। का हो जाथे मन हा, नजर तोर डहर दौड़ जाथे राम। का हो जाथे मन हा, नजर तोर डहर दौड़ जाथे राम। जाथे मन हा, नजर तोर डहर दौड़ जाथे राम। का हो जाथे मन हा, नजर तोर डहर दौड़ जाथे राम। का हो जाथे मन हा, नजर तोर डहर दौड़ जाथे राम। का हो जाथे मन हा, नजर तोर डहर दौड़ जाथे राम। बोल सियापति रामचंद्र की जय। बोलिए उमापति महादेव की जय। मानस प्रेमी श्रोता समाज, आज यहाँ भगवान राम किहिस कि जेन मित्र दुख होही दुखारी, तिनहि बिलोकत पातक भारी। जे आदमी अपन मित्र के दुख में दुखी नहीं होवय, ओला देखे में ही बहुत बड़े पाप लगथे कथे। का किहिस? जे व्यक्ति अपन मित्र के दुख ला देख के दुखी नहीं होही, ओला देखे में ही बहुत बड़े पाप लागथे कहिथे, और अतेक बड़े पाप के भागीदारी भगवान राम नहीं बनिस कहिथे भैया। हमन अपन संगवारी मन अगर दुख में रही ना, तभो ल का करथन, ले बहिनी, सकबोन त तोर संग देबोन, नहीं फेर का कर सकथन, हमू मन मजबूर हन करके हाथ ला खड़ा कर देथन। अपन कतनो भी एकदम अभिन्न मित्र क्यों न हो दाई, एकदम अभिन्न मित्र रहिथे, तभो ल का कहि देथन, ले ना भाई, देख लेबोन, जतका बनही ओतका करबोन, दुख में साथ देबोन, नहीं देबोन कि नहीं कहथन, देबोन, लेकिन जतेक सकबो ततेक करबो कथे। और यहाँ पर कहे गे का कि जेन अपन मित्र के दुख ला देख करके अगर दुखी नहीं होवय, वो बहुत बड़े पाप लगथे और ओला देखना भी नहीं चाहिए कहिथे। तो मानस प्रेमी श्रोता समाज, ये भी हमर जीवन में एक बहुत बड़े संदेश हरे दाई कि जहाँ अपन मित्र, जहाँ अपन संगवारी मन हा दुखी हवय, तो अपन मन में भी दुख होना चाहिए और वो दुख में ओकर सहायता जरूर करना चाहिए। पाप के भागीदार नहीं बनना चाहिए, ओला देख करके मुंह नहीं मोड़ना चाहिए दाई। काबर कि देखव कि जो दुख हमर जीवन में आथे, वो दुख सबके जीवन में आथे। और आज तोर जीवन में दुख हे, लेकिन वही दुख कल मोर में आ सकथे। तो का होथे दाई, सहयोग के भावना रहना बहुत जरूरी कहिथे। तो मानस प्रेमी श्रोता समाज, आज यहाँ भगवान राम यही सुंदर सीख दिस और सीख देते हुए कहे लागिस का कि सुग्रीव, मैं तोर सहायता जरूर करहूं करके। आजकल ये बात नहीं होय कहिथे भैया। कतनो अच्छा मन ह जेला संगवारी समझथन, जब दुख आथे ना, तो हाथ खड़ा कर देथे और पीठ ला पीछे करके चल देथे कि ते अपन दुख ला स्वयं भोग भैया, ये तोर करम के दुख हरे और वो दुख ला केवल तहीं भोगबे करके हमन ह छोड़ के चल देथन। लेकिन अइसन नहीं करना हे कहिथे दाई। अइसन नहीं करना हे किहिस। देखव, आज भगवान राम और सुग्रीव दोनों एक ही नाव म सवार हे और दोनों एक दूसरे के दुख ल समझथे और दोनों जन हे एक दूसरे के सहायता करे के आज प्रण लेथे। लेकिन देखव, सांसारिक जीवन में कइसे होथे, व्यवहारिक जीवन में कइसे होथे दाई। दू झन संगवारी रिहिस, दोनों झन पड़ोसी और दोनों झन एके ठन ट्रेन में सफर करत रिहिस दाई। देखो, दोनों झन संगवारी हे, एकदम आत्मीय संबंध रखथे, दोनों एक साथ ट्रेन में सुंदर अकन ले यात्रा करत हेवय और दोनों पड़ोसी की। जैसे ही ट्रेन में यात्रा करत रहिस दाई, तो एक के पास फोन आइस, अउ फोन आइस तो कहे लागिस का कि भाई, तोर घर में आगी लग गे हवय, अउ आग लगिस तो आज सब चीज जल के राख हो गे किस, घर में कुछ नहीं बचे किस दाई। पहला फोन जेकर पास आय तेकर पास, कुछ नहीं बचे भाई, तोर घर पूरा जल के, जल के राख हो गे हवय, अब कुछ नहीं करे जा सकत हवय। केवल और केवल वहाँ जतना भी व्यक्ति रिहिस ततका बाँचे तोर परिवार के मन ह, बाकी कुछ नहीं बाँचे किस। जब वो बात ला सुनिस दाई, तो बेचारा जन हे फूट फूट करके फुफकार मार मार के रोए लागथे कि मोर जीवन भर के कमाई और मोर पूरा परिवार आज सलामत हे। अतकत में धन्यवाद करत ह भगवान ला, लेकिन आज मोर सर्वस्व जल करके राख हो गे। अब मैं कैसे करव भगवान करके अपन माथा ल पीट पीट के रोए किथे दाई। जब ओला रोवत देखिस, त ओकर बाजू वाला संगवारी कहिथे, "भैया, कि का होगे जी? घर जल के राख होए हवय, अभी जिंदगी पूरा बचे हवय, जल गे तो का होगे? परिवार हवय और परिवार के साथ रहना बहुत जरूरी हवय। जो जल गे, जो होना रिहिस त होगे, लेकिन ते काबर चिंता करथस जी? ते सही सलामत हस, त ओकर असन अउ घर खड़ा हो जही, लेकिन ते रो मत भाई, रो मत," कहिके ओला सांत्वना दिस किथे। अउ जतका बेर बिचारा रोवत रिहिस तो सांत्वना दिस, अपन संगवारी के सहयोग ला पा करके भैया थोकनी को चुप होए रिहिस हे कि वैसे ही जे आदमी सांत्वना देत रिहिस दाई, ओकरे तीर फोन आइस किथे। अउ ओकर तीर फोन आइस तो कहिथे कि भाई, जेकर तीर अभी हमन फोन करे रहेन बुधारू तीर, ओकर घर में आगी नहीं लगे हे, तोर घर में आगी लग गे किस दाई। और जे आदमी सांत्वना देत रिहिस ना, ते अब मुड़ ला पटक पटक के रोए लागिस किथे। देखो, जेन सांत्वना देवत रिहिस हवय, ओकर घर में आगी लग गे और उही रोए लागिस किथे दाई। और कहिथे का कि मोर पूरा घर जल के राख हो गे भैया, मोर करनी में मैं का अइसे करम करे रहेंव जे आज मोर पूरा घर जल के राख हो गे। हे भगवान, ते मोला अतेक दुख काबर देस, अतेक दुख काबर देस करके वो रोए लागिस। ओतके बेरन अब वो समझाथे, ते काबर रोथस भाई? जब मोला मोर ऊपर दुख आइस त मोला समझात रहेस, लेकिन अब तोर ऊपर उही दुख आ गे त ते स्वयं काबर नहीं समझथस कहिथे। चुप हो जा भाई, चुप हो जा रे, घरेच भर तो जल के राख हो गे हवय, ते सही सलामत हस। अगर ते सही सलामत हस, त तहूँ हा कतकोन ठन घर बना के खड़ा कर डरबे, लेकिन चुप हो जा किस। अतका बात ला सुनिस दाई, त ओला थोकनिक बने लागिस, लेकिन देखव भई, जब ओकर में दुख आ रिहिस, त वो हा का करिस? केवल सांत्वना बस दे के काम करिस, लेकिन अतका नी किस, "भाई, मैं तोर मदद करहूँ, ते चुप हो जा," करके नी किस किथे। अब एकर पारी आइस, तो वहू केवल सांत्वना बस दिस, अइसे नी किस कि मैं तोर मदद करहूँ करके। लेकिन मानस प्रेमी श्रोता समाज, आज हमर जीवन में इही बात ला जानना हे, केवल सांत्वना देना अच्छा बात नो हे, केवल हाँ में हाँ हामी भरना अच्छा बात नो हे। अगर ते ओकर कुछ मदद कर सकथस तो मदद कर, और तभे सांत्वना दे, तभे बने बात बन सकथे भैया, नहीं तो कुछ नहीं हो सके। ते चाहे कतको अच्छा अच्छा बात बता, आदमी वो नहीं पकड़ सके और नहीं मान सके। केवल वो अतका जानथे का कि मोर दुख में वो साथ दिस कि नहीं तेला। तो आज इही प्रकार ले भगवान राम स्वयं किस का कि अपन मित्र के दुख ला दुख समझना चाहिए और अपन दुख ला भुला करके ओकर दुख में सहायता करके ओकर दुख ला दूर करना चाहिए करके सुंदर कर ले भगवान राम किस। तो आवा भजन की ओर चलथन। बोलिए सियावर रामचंद्र की जय। मन हा नइ माने कवैया, मुरली अतिक पान बाजथे। मन ह नइ माने कवरिया, मन ह नइ माने कवरिया, मुरली अतिक पान बाजथे। मन ह नइ माने कवरिया, मुरली अतिक पान बाजथे। मन ह नइ माने कवरिया, मुरली अतिक पान बाजथे। मन ह नइ माने कवरिया, अतेक पान बाजथे। मुरली अतेक पान बाजथे, बंसुरी अतेक पान बाजथे। मुरली अतेक पान बाजथे, बंसुरी अतेक पान बाजथे। मुरली अतेक पान बाजथे, बंसुरी अतेक पान बाजथे। मन ह नइ माने कांवरिया, मन ह नइ माने कांवरिया, मुरली अतेक पान बाजथे। मन ह नइ माने कांवरिया, मुरली अतेक पान बाजथे। कान्हा के बंसुरी बजावत हावे सिसरी, बजावत हावे सिसरी। कान्हा के बंसुरी बजावत हावे सिसरी, बजावत हावे सिसरी। धुन ला पुरवत हे पुरवा गे भितरिया, पुरवा गे भितरी। धुन ला पुरवत हे पुरवा गे भितरिया, पुरवा गे भितरी। लुहुर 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 काया, लुहुर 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 काया, मरमा बजथे तइसे लागथे। मन ह नइ माने कांवरिया, मुरली अतेक पान बाजथे। छिन मंगना छिन मंगर छिन मगने खोर राजा छिन मगने खोर। छिन मंगना छिन मंगर छिन मगने खोर राजा छिन मगने खोर। छिन कुंजन छिन मधुबन वृंदावन के छोर राजा वृंदावन के छोर। छिन कुंजन छिन मधुबन वृंदावन के छोर राजा वृंदावन के छोर। छेके ले नइ छेकावय काया, छेके ले नइ छेकावय काया, मन ह मोका गे मोर भागथे। मन ह नइ माने कांवरिया, मुरली अतेक पान बाजथे। मन ह नइ माने कांवरिया, मुरली अतेक पान बाजथे। मन ह नइ माने कांवरिया, मुरली अतेक पान बाजथे। मन ह नइ माने कांवरिया, मुरली अतेक पान बाजथे। मन ह नइ माने कांवरिया, मुरली अतेक पान बाजथे। बोल सियापति रामचंद्र की जय।